तो वा है बादशाह री बात। खमा। बादशाह रे दरबार में कोई काजी निकलिया बारे। अरे। ये कोई छोटो टाबर रमे। रमे। काजी पूछ्यो, रे कुण है? अरे। वो के सा, मैं अबोध हूँ। हाँ। मने बोध है कोनी। मैं कुण हूँ, इण बात रो मने ज्ञान है कोनी। अठे काई करे? अरे। वो के रमूं। खमा। तो रमे क्यों, आव रो मारे भेळो। अरे। वो के आप कुण हो? हाँ। के हूँ हूँ बादशाह रो काजी। काजी। तो के हूँ थारे भेळो आलूं हूँ। हाँ। के थू मारो पाजी। पाजी। पाजी के पगरखों री निगी राखण आळे। अरे। थू मारे है पगरखों री निगी राखजे, रोटियों घणी जीमा। खमा। वो टाबर गयो परो काजी रे हाथे। अरे। काजी रे उठे रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनोन करी। हाँ। कपड़ा पहरिया। अरे। खड़ा पाज बांधी। बांधी। और पाछा दरबार में पेश होया। अरे। टाबर बारे पगरखों री निगी राखे। खमा। बादशाह री नजर पड़ी काजी माथे। अरे। अन बादशाह कह्यो, काजी साहब, भगवान कठे रे? हाँ। अन जे भगवान रे, अरे। तो भगवान खावे कऊं? खमा। अन जे भगवान खावे, अरे। तो भगवान करे कऊं? कऊं? काजी हाथ ऊंसो कियो, काले केऊं। अरे। ये भलो ही काले कहजो, हमणे कई मोड़ो नी वे। अरे। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नहीं तो दरबार में थोरा बींटा गोल है। काजी रो मुंडो उतरियो। अरे। बारे निकलिया। खमा। वो नैनो टाबर पगरखों री निगी राखे, वो के काजी साहब, हदी तो दरबार हूँ निकलो जणो हंसता निकलो। अरे। आज यूं मुंडो उतरियो कीकर, यूं लंगड़ी धरवे जो कीकर होयो? अरे। के मुंडो कऊं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। हाँ। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? ओ हो, टाबर के इतरी ज बात है। अरे। थे कहजो काले थोने पूछे जणो के इण बात रो मने काई पूछो, मारे टाबर पगरियों री निगी राखे नी। हाँ। वो ही पूरी के। अरे। काजी ने थोड़ो महसूस होयो। खमा। घरे रात रुकिया, बीजे दिन पाछा दरबार में पेश होया। अरे। अने बादशाह री नजर पड़ी के काजी साहब, कालोणी बात रो काई होयो? अरे। के काजी duck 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 हंसे। हंसे। आधो घंटो तो काजी साहब हंसता ही बोला करे। अरे। हंसन बोला रिया के यूं हंसो की करो? हाँ। के हंसे न कऊं करे, आ तो मामूली बात है। हाँ, टाबरों वाली। नॉर्मल बात है। अरे। इनो मने कऊं पूछो, बारे मारे टाबर पगरियों री निगी राखे ने वो ही परी के। अरे। बादशाह के रे बुलाव टाबर ने। हाँ। काजी बारे गया, उण टाबर ने कह्यो, थे कह्यो ज्यों कह्यो। अरे। अन ले थारो नंबर लागो रो। तो उण टाबर के थे अठे ऊभा रो, मारे पगरियों री, थारे पगरियों री, दोयों री निगी राखो। राखो। और टाबर गयो, बादशाह रे होमे पेश होयो। अरे। तो टाबर तो टाबर वे। हाँ। बादशाह कह्यो, भगवान कठे रे? अरे। तो टाबर के, हूँ तो भूखो हूँ। हाँ। हमें दरबार में भूख रो नाम ले। अरे। एक जणे ने कहन 50 जणा तैयार वे। वे। एक कांसी रो ताळो दूध हूँ भरन लाया, उण टाबर जगे मेलियो, दूध पी लेन पछे सुणाव। हाँ। वो दूध रो ताळो भरियोड़ो। अरे। और टाबर उने मों बैठो बैठो आंगली फेरे दूध रे मों। अरे।